अच्छा ठीक है, गाना शुरू करो। ठीक जी तो निर्गुणे निर्गुणे ना। अच्छा चलिए, बात को बतंगड़ बना सिखा जो, निर्गुणे ना चालू होगा। क्या चलेगा बताइए ना। बोलिए क्या चलेगा, बोलिए। शायद साफे नहीं बजेगा, एको गाना नहीं बजने दीजिएगा, एगो गाना सेटिंग के लिए बजने दीजिए। आपका हम फीलिंग समझ गए भैया, बैठ जाइए। हाँ ठीक है, बैठ जाइए, कोई दिक्कत नहीं, आपका बात को मिटा दिया, छोड़िए ना भाई। जितना डिस्टर्ब करते हैं ना समझ आदमी गड़बड़ा जाएगा, लेकिन हम समझते हैं। हम तो आते आते बुढ़ा रहे हैं अपनी धरती पर। चलिए बजाइए, कोई दिक्कत नहीं, बजाइए, क्या कीजिएगा, बजाइए। वाह हेलो 45 मिनट का टाइम बा, 12 बज गई बा। मेन के ऑपरेटर जी और दे दी, मेन के और दे दी। हम डिस्टर्ब ना होखे नहीं, हमरा बुझाला। आ जौन चीज बुझा जाई नु, पैसा गिने आ गई तो देश जीत जाइबो। देखो तारा अनपढ़ देश चलावता, बेच के भाग जाई, कहिया पते ना चली। फेसबुक पर देखा ना, इंस्टाग्राम पर देखा ना, पूरा जनता बो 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 कहिया बो बो। अरे दादा हकी नहीं खे होता नु। तो जब जान जाइए कि अनपढ़ बोका नेता बन गया, तो देश तो डूबले बा। ये दुनिया में आइल बा तो सियान होई केहू जानत बा ना। चाचा जी ओकर शादी बियाह हो येहो केहू नहीं खे जानो ना, उ बुढ़ाई से हो केहू नहीं खे जानो ना। लेकिन जे आइल बा ओकरा मर जाए के भाई सब केहू जानेला, तो सब केहू जानेला। तो आज जैसे अस्मित कुमार गौतम नाम हो, वो लड़कवा के का नाम हो, अस्मित गौतम। एगो पर FIR नहीं के भइल, सच्चा बोलत रहे देश के प्रति। के मोबाइल देखे चारों तरफ, चैता में चारों तरफ नाचता है, ऐसे ना ना, आप ही सब लोग कहिएगा वही होगा, इस समझते हैं पॉसिबल है। आग ही नाचेगा, चैता में चारों तरफ नाचता है, चैता में होता है। तब जैसे अस्मित गौतम धरा गई बड़े, उनका पर FIR हो गई बा,
तो तोरा के लोग जान ले ली। हाँ लेकिन जब एक दिन चल जाए के बाद तो आदमी के अच्छा काम करके जाए के चाहिए, ई ना खाली डांड डोला के मर जाए के चाहिए। कैसे बबुआ? कैसे? ई दुनिया में केहू न रही ए भैया जब पूरी जाई समैया, केतनो देह में तेल लगैबा चाहे खैबा माखन मलैया, अकेले अकेले जाइबा तहरा संग में केहू ना जाई, अरे खारा होके देखत रही माता पिता सुत भाई, तेरे बुढ़वा वही से चेतो तू अच्छा कर लो कमाई, ना तो एक दिन तहरो सर पर काल बिरजिहन आए। ऐसे अच्छा काम करके जाए के बाद इना के केहू के केहू मारता तो टुकु टुकु ताकतड़, गाय कटाता तो बचावे के बाद तो बचा दो, न तो गाय के भीड़ से हट जा। इना की देखो तनी तो मरबो तो तोहरो कहीं लोग देखी का चाचा जी है नु। व्यास के माने का हो? व्यास समाज के आईना होते हैं, दर्पण होते हैं। कुछ कहे तो हमें लगे कि नहीं। रामायण क्या है? हमें निज धर्म पे चलना सिखाती है रोज रामायण। लेकिन कौन आदमी रामायण के पीछे चलते हैं? चौपाई पढ़ते हैं, प्रातः काल उठे रघुनाथा, माता पिता गुरु ना वही माथा, आ किताब पढ़ता तले बाबूजी पानी मांग ले बबुआ तनी पानी ले आई है, बुझात नहीं खे रामायण पढ़त नहीं पानी मांगत। अरे सरवा तू पढ़त का बड़े रे, तू तो वह पढ़त रे कि प्रातः काल उठे रघुनाथा, आ माता पिता गुरु ना वहु माथा, आ बाबूजी पानी मांगले बड़े तब कहता कि देखो रामायण पढ़त नहीं, उहे पढ़त रे करे में तो लाज लागता। हमनी के रोज कहिले देवता देवी के लगे जाके हे देवी माई जितना कुकर्म गलती कइले बनी हमारे का माफ कर दो। अरे अपना मताड़ी के लगे एक दिन जाके कह के गे माई जितना गलती भइल बा सब माफ कर दे। शंकर जी के दरबार में जाके कहतनी हे देवता सब माफ कर दो। एक दिन अपना बाप के सामने जाके कह कि हो बाबूजी सब गलती हमार माफ कर दो, बेटा साथ खानदान तार कर जाई बेटा, यह माने हो। आ घर में लोग दिया बारते नहीं खे, अब बोल बम बोल बम बोल बम। शंकरो जी सोचता रे के रे जेकरी जलमल बा ओकर ना भइल, जेकरा बाप मतारी जलमवले बा ओकर ना भइल, ओकर पूजा करते नहीं खे, हमरा पर जल चढ़ावे आइल बा। शंकर जी कहले कि ले जोन पर चढ़ावो तारे उहे कन्हा पर लाद के लेके जो देह का बा ई देहिया बा माटी के, अरे ढेला रे देहिया बा माटी के ढेला, देहिया बा माटी के ढेला, ई देहिया बा माटी के ढेला। देहिया बा माटी के ढेला, गुल्ली डंडा अरे 24 घंटा तू कौन करिला खेला, अरे खेला कौन करिला खेला। गुल्ली डंडा 24 घंटा कौन कर ले खेला खेला। बाबुआ माई आई भाई भौजाई, बाबुआ माई अरे भाई भौजाई, माया के लागल बा मेला
ढेला रे देहिया माया के लागल बा मेला रे देहिया बाएगो माटी के ढेला देहिया बाएगो माटी के ढेला रे देहिया बाएगो माटी के ढेला जेके राम ना बिगड़ी है जे जैसन कमाता जैसन रहता ए जे भोजपुरी के मुर्की बा काजल तके हुआ राजा फिर से तो एक्शन लेती है तले हो गई देखा ने तके है ने तके के हुआ राजा फिर से बैठे के होने जा देखा डन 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 हाँ केहुआ राजा केहुआ भिखारी अरे भिखारी केहू चलावत बा ठेला ठेला केहू चलावत बा ठेला केहू बा राजा केहू भिखारी केहू घिचत बा ठेला केहू बज्ञानी केहू अज्ञानी केहू बज्ञानी अरे केहू अज्ञानी केहू गुरु बा केहू चेला देहिया केहू गुरु बा केहू चेला ई देहिया बाएगो माटी के ढेला देहिया बाएगो माटी के ढेला रे देहिया बाएगो माटी के